भाई अच्छा से चला ना यार, बइला गाड़ी सहिन चलात हस। अइसने रद्दा में अउ कइसे चलाहूँ भाई? यहाँ तो रद्दा में गड्ढा नइ हे, गड्ढा में रद्दा हे। ले ठीक हे भाई, कोनो हड़बड़ी नइ हे, धीरे धीरे चला। ठीबू, तैं इती आ जा यार, आगू मत बइठ। अरे जिंदगी के मजा सीधा काम करे में नइ हे पगला हो, उल्टा काम करे में हे। तैं हा उल्टा पुल्टा काम मत कर भाई, गिर वीर जाबे, कुछ हो जाही त तोर बाबू अनाथ हो जाही। अरे यार, तुमन मोर पीछू काबर पड़े हो? एंजॉय करो पगला हो। अउ कतका धुरिहा बाँचे हे भाई, बहुत खराब रद्दा हे यार। अरे ये दे तो यार, एक कनिक अउ तहन पहुँच गेन। एक कनिक अउ, एक कनिक अउ कहत कहत तो अतका धुरिहा लान डारे बैसाखू भाई, अउ कतका धुरिहा बाँचे हे? बबलू भाई, एक काम करथन, चलो अंताक्षरी खेलथन, जल्दी पहुँच जाबो, समय के पता नइ चले। हव, सही कहाथे। चलो तुमन अंताक्षरी खेलो, मैं चलात हूँ। अरे, तैं गाड़ी चलावत चलावत खेल ना जी। चलो ठीक हे, मैं शुरू करत हूँ। काय कथे? चल ठीक हे बबलू भाई, शुरू कर। चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, समय बिताने के लिए करना है कुछ काम। म से शुरू करो। चलो मैं शुरू करत हूँ। मेरी जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। बइठ जा ठीबू भाई, रद्दा बड़ खराब हे, गिर वीर जाबे। ले यार बइठत हूँ, न से शुरू करो चलो। चल जी, तैं हर गा, तोर पारी हे। ना देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। टुक टुकुड़ टुक टुकुड़ टुक टुकुड़ टुक। टुक टुकुड़ टुक। चल बबलू भाई, क से गा। क से? कोई प्रेमी, आशिक, आवारा, पागल, मजनू, दीवा। व से गा। तुमन तो कइसे उल्टा उल्टा गाथो यार। त तहूँ हा उल्टा गा ना जी। व से गा। व से, वो घर से निकलते ही कुछ दूर चलते। त से गा। बैसाखू भाई, ए ले ले भाई, आ गेन तोर पिकनिक स्पॉट में। अरे वाह, सही में टाइम के पता नइ चलिस भाई। रोक ले भाई, इही करा रोक ले। चलो भाई, सब सामान वामान उतारो अउ उतरो। बैसाखू भाई, ए दे, मैं सब्जी ल काट दे हूँ, मोर काम हो गे, अब मैं नहाए ल जात हूँ। तब बिना नहाए आए हस तैं हा, भारी असाध आदमी हस यार। बैसाखू भाई, मोर दाल तो गल गे, तुंहर सब्जी ला जल्दी बनाओ। हव भाई, जल्दी करो, फेर रात के गुरुदेव के कार्यक्रम भी तो देखना हे। अरे यार, वो तो रथिया कुन हे, अभी खाना ल तो जल्दी बनाओ। बैसाखू भाई, सब्जी ला तैं बना भाई। हव भाई, तैं बना, मैं चलेंव नहाए। ले, ओ दे भगा गे लेदरा गतर के हा। बैसाखू भाई, मोरो पेट ह थोड़ा गुड़गुड़ात हे यार, मैं फ्रेश होके आवत हूँ। ए ले, अइसने में हो गे पिकनिक, दूनों झन तो भगा गे। बैसाखू भाई, मोर पारी के तो हो गे, तैं सब्जी ल बना, महूँ आवत हूँ। अरे यार, इकर मन के इही आदत बस मोला अच्छा नइ लगे। अब मुही ल सब्जी बनाए लगही। एक काम करथों, सब्जी उब्जी सब ला डाल देथों अउ महूँ घूम के आथों। एमन कहाँ चल दिस सब झन? अरे यार, मैं नइ बनाहूँ त कुछ नइ बने लगथे। नमक वमक डाले दे नइ ते। चल, नमक, मिर्ची, मसाला सब ला डाल देथों। देखत हस, मुही ला नहाए जाए मना करत रहिस, एमन सब घूमे ल भाग गे। मैं नइ बनाहूँ त कुछ नइ बने लगथे गा। चल, नमक, मिर्ची, मसाला सब ला डाल देथों। अरे, ये बैसाखू कहाँ चल दिस? सब्जी ला इसने चढ़ा के चल दे हे, नमक मिर्ची डाले हे धन नहीं ते। चल, नमक मिर्ची मसाला ला डाल देथंव। आहा हा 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 हा, अति उत्तम, एक नंबर सेंट आत हे भाई। खाए में तो अउ मजा आ जाही भाई, एक नंबर। अबे आखिर बनाए कोन हे? बैसाखू भाई बनाए हे, एकर हाथ में तो जादू हे जादू। हव बैसाखू भाई, सुगंध इतना बढ़िया हे, त टेस्ट कितना बढ़िया होही। मन करथे बनाने वाला के हाथ चूम लेतेंव। भइगे, भइगे, अतका तारीफ झन करव, चलो खाओ। रुक जाओ, रुक जाओ, मैं पहिली खा के देखत हूँ। अरे पहिली मंत्र तो बोल। मंत्र? काय वाला मंत्र? अरे वो वाला यार, अन्न ग्रहण करने से पहले विचार मन में करना है, हे जगदीश्वर, हे परमेश्वर, रोज खाने को मिले। कैसे उल्टा उल्टा खात हस? चलो ठीक है, मैं खात हूँ ना। हैं? का होगे? काबर थूकत हस? अइसने कोनो सब्जी बनाथे यार, खा के देख तो। मैं ह खावत हों, रुक। अरे यार, नमक, मिर्चा अउ मसाला कोन डाले हे? मैं डाले हूँ। का? महू तो डाले हों यार। अरे यार, त तैं काबर डाले होबे? मैं डाले नहीं हों त। अरे तोला नहीं डाले होही कि मैं डाले हों यार। अब पिकनिक के कबाड़ा होगे, सब्बो झन के वही हाल हे। ते ह एला नहीं डाले हे केहे, ए ह तोला नहीं डाले हे किहिस, ओ ह मोला नहीं डाले हे किहिस, मैं ह ओला नहीं डाले हे केहेंव। हमर मन के तो यूनिटी ठीक नहीं है। अब कैसे करबो बैसाखू भाई? अब का करबो, जो होना रहिस होगे, आगे से ध्यान दुहू। कोई भी काम ला करे से पहली सब्बो झन ला विचार कर लेना चाहिए। पिकनिक के का होगे? अरे, अब रोवत काबर हस यार? चुप ना। असो के कार्तिक पुन्नी के पिकनिक स्वाहा, लेकिन कार्तिक पुन्नी के कार्यक्रम स्वाहा नहीं होना चाहिए। हाँ ना यार, जे होगिस ते होगिस, छोड़ो। चलो अब रथिया के कार्यक्रम के तैयारी करथन। काकर फोन आ गे यार? हेलो, कोन बोलत हस जी? हेलो, हाँ भैया, मैं रामायण वाला बोलत हूँ जी। हाँ भैया, टाइम में आ जाहू ना, 7 बजे कार्यक्रम चालू हो जाही। वाह, सुन ना भैया, हमन नहीं आ सकन करके फोन लगाए रहेंव जी, हमर दूसर काम आ गे हे। अरे, ये का बात होइस जी, दूसर काम आ गे हे? हमन पूरा तैयारी कर रहेन भाई, हाँ, आय ल पड़ही तुमन ला। हेलो, हेलो, ये तो राख दिस यार फोन ला, अब कैसे करबो? वाह, पूरा गांव भर हाका डलवा गे हे बैसाखू भाई, अब कैसे करबो जी? हमर मन के तो नाक कटा जाही। हाँ यार, महू अपन दीदी भांटो मन ला बला डरे हूँ रामायण सुने बा। अभी कोनो रामायण वाला घलो कोन मिलही यार? हाथ पांव जोड़ लेबो भाई। सुन ना बैसाखू भाई, मोर तीर एक आइडिया हे। बबलू ला बाबा बना के बैठार देथन, इही कथा सुनाही। हैं? त मोला तो कथा सुनाए बर नी आए भाई। अरे ओमा कौन से बड़े बात यार, मैं मोबाइल ला देवत हूँ, यूट्यूब में सीजी स्टूडियो सर्च मारबे, ओमा गुरुदेव के प्रोग्राम मिल जाही, उही ला देख लेबे अउ कथा सुना देबे। ले चल ठीक हे त, मोला मोबाइल ला दे देबे। बबलू भाई, तैं तो बिल्कुल पहचान नी आत हस, एकदम बाबा लगत हस। इहाँ मोर डर के मारे हालत खराब होत हे यार। बबलू, सुन ना, काय कथा ला यूट्यूब में देखे हस? शिव विवाह ला देखे हों यार, उही ला सुनाहूँ। ले, चलो, चलो, ठीक हे त शुरू करो। हाँ, चलो भाई, शुरू करो। बोल गुरुदेव भगवान की जय। अपने अपने माता पिता की जय। गुरुदेव महाराज, कार्तिक जन्म के कथा ला सुनाहू। हाँ, हाँ, उही सुनाबो। बबलू भाई, कार्तिक जन्म के कथा ला सुना। फेर मैं तो शिव विवाह के कथा ला देखे हों बैसाखू भाई। शिव विवाह होइस, तहन कार्तिक जन्म होइस, कह देबे ने यार। हाँ बबलू भाई, कुछ भी करके इज्जत बचा। फेर मैं तो कुछ जानव नहीं भाई। कार्तिक जी, कार्तिक, कार्तिक के जन्म के बारे में बोल देना। अच्छा फंसा देव यार तुमन। बोल गुरुदेव भगवान की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज हमन कार्तिक पूर्णिमा के उपलक्ष्य में कार्तिक जन्म के कथा सुनात हन। त श्रोता साथी हो, ध्यान लगा के सुनव कार्तिक जन्म के कथा। हव, ओकर पहिली आव, जेन जेन ए कथा ला सुनना चाहिन हे, ओकर मन के नाम बोल देथन। हव, जेन मन कार्तिक जन्म के कथा सुनना चाहिन हे, ओकर नाम ला बैसाखू लेवत हे। बोल गुरुदेव भगवान की जय। जेन मन कार्तिक जन्म के कथा सुनना चाहिन हे, ओमन हे सतीश कुमार, किशन यादव, सूरज भान साहू, भारती पैकरा, संतोष कुमार भारद्वाज, नरेंद्र कुर्रे, सीएस गेमिंग, सुनीता टीकम, गोपी देवांगन, सानू पटेल, प्रिया राठौर, सानू, भारती वर्मा, पीके साहू, मोर संगी जहुरिया, प्रकृति, सीजी ब्लॉग, टूनपुर 36, निर्मला नेताम, सिंगर पटेल ऑफिशियल, टारगेट 0.1, पूनम चक्रधारी, रुक्मणी सूर्यवंशी, गनिका साहू, लक्ष्मी चरण ब्लॉग, अनमोल यादव, महेश कुमार दीवान, संजू यादव, राज की ब्लॉग, दीप्ति नायक, राकेश नेताम, एके आदि 98, दुलेश्वर देवांगन, अन्नू पैकरा, शिल्पा अनंत नागवंशी, रवि साहू, धम्मू शंकर कैवर्त, रामरतन चंद्राकर, पूर्णिमा कर्मकार, नीलकंठ वर्मा, जीतू, टार्जन चंद्राकर, कमलेश्वर पटेल, सीजी फंटूस, मुरली माही, संजय साहू, टकेश्वर वर्मा, तुलसी पटेल, मुकेश पटेल, अउ भी बहुत झने साथी मन हे, जेकर मन के नाम हमन अगले वीडियो में लेबो। त लेवव सुनव कार्तिक जन्म। बोल गुरुदेव भगवान की जय। त सुनत हव संगवारी हो, कार्तिक के जन्म 1 जून 1985 के तमिलनाडु में होए रिहिस हे। हैं? हव श्रोता समाज, अउ वो ह विकेट कीपर के साथ-साथ अच्छा बल्लेबाजी के लिए भी जाने जाथे। ये काय बोलत हस बबलू? ये काय बोलत हस यार? मार खवाबे का? भक्त हो, पहिली वो ह कोलकाता नाइट राइडर्स के लिए खेलत रिहिस हे। ओकर बाद भारत के लिए पहला मैच 2004 में खेलिस। बोल गुरुदेव भगवान की जय। हैं? अरे यार, कोन कार्तिक के बारे में बोलत हस? हव, कोन कार्तिक के जन्म ल बतात हस? अरे यार, तुमन मोला इसने काबर देखत हो? कार्तिक जी। अरे यार, कोन कार्तिक? कार्तिक भाई, दिनेश कार्तिक, क्रिकेटर। हे भगवान।